नमस्कार सारे डुग्गर प्रेमियें दा, साहित्यकार बंधुएं दा, डोगरी संस्था पासेआ इस कार्यक्रम च निग्घा स्वागत ऐ। स्वागत ऐ अज्जै दे इस कार्यक्रम दी अध्यक्षता करा करदियां मानजोग प्रोफेसर वीणा गुप्ता जी दा, सीनियर उप प्रधान डोगरी संस्था जम्मू। ते स्वागत ऐ उं'दा जि'नें अज्ज सुर्गवासी वरिष्ठ क्हानीकारें दा, क्हानियें दा पाठ करना ऐ। में हून मानजोग प्रोफेसर वीणा गुप्ता जी अग्गें निवेदन करङ जे ओह् जि'नें क्हानी दा पाठ करना ऐ ते सारे दर्शकें दा रस्मी तौर उप्पर निग्घा स्वागत करन। प्रोफेसर वीणा गुप्ता मैम जी। नमस्कार। डोगरी संस्था जम्मू पासेआ डोगरी संस्था दे स्थापना दिवस दे सिलसिले च 3 रोजा प्रोग्राम रंभेआ गेआ हा। शनिवार 5 तरीक गी बसंत पंचमी आह्ले रोज इस प्रोग्राम प्रारंभ होआ हा ते सैमिनार दा कार्यक्रम कीता गेआ हा। अगले दो प्रोग्राम रेह् हे सुर्गवासी क्हानीकारें दियां क्हानियें दा पाठ ते कवि गोश्ठी। और बाई चांस उस दिन दूए रोज बडलै स्वर्गवासी लता मंगेशकर हुंदे सुर्गवास होने पर ओह् 2 दिन दे शोक दे सिलसिले च एह् प्रोग्राम मुलतवी करी दित्ते गे हे। ते उं'दे च अज्ज अस दूआ प्रोग्राम करा करने आं, सुर्गवासी क्हानीकारें दियें क्हानियें दा पाठ। इक प्रोफेसर रामनाथ शास्त्री हुंदी क्हानी ते इक भगवत प्रसाद साठे हुंदी क्हानी ऐ। और इं'दा पाठ करङन साढ़े कलाकार गै न, अपने प्रमिला मन्हास ते राजकुमार बहरूपिया जी। और इं'दियां आवाजां बी ड्रामेटिक आवाजां न। और असेंगी इस करियै इ'नेंगी चुनेआ गेआ ताकि एह् अपने अंदाज च क्हानियें दा प्रस्तुतिकरण करन ते जेह्ड़े साढ़े दर्शक न, श्रोता न, ओह् क्हानियें दे पाठ दा आनंद लैन। सो अज्ज दी क्हानी पाठ च एह् दो क्हानियां थुआढ़े सामनै प्रस्तुत होनियां न। में पैह्ले प्रमिला मन्हास होरें गी दरख्वास्त करङ कि ओह् श्री भगवत प्रसाद साठे हुंदी क्हानी दा पाठ करन। शुक्रिया वीणा मैम। में जेह्की क्हानी अज्ज पढ़न जा करनी आं, ओह् ऐ कमला ते सूरज। सन 1936 दी गल्ल ऐ। अस्सू म्हीने दे पैह्ले नराते गी वैष्णो देवी दा मेला भरोन लगदा हा। समें कशा पैह्लें गै सरिस्ता करने गितै इंतजामी ऐह्लकार, ठेकेदार, बाड़ीदार, ठौकर, ब्रैह्मण, जोतियें आह्ले उत्थें पुज्जी जंदे हे। च'ऊं क्रोएं दी खड़ी ढक्की आह्ली त्रिकुटा धार इ'नें दिनें चाननी ते गलाबै दे फुल्लें आंगर चिट्टे सूहे टल्ले बंदें कन्नै लदोई दियें नाजक जनानियें दे म्हीन सैंगें चा निकले दी जय जयकार, जय माता रानियें कन्नै आपूं बी बोल्ली उठदी ही। सोटें दे स्हारै पैरें दा पुआनियां नमियां लाड़ियां खिसर खिसर करदियां 7 मीलें दी ढक्की चढ़ी जंदियां न। जि'नें मर्दें मोटरें शा ख'ल्ल कदें पैर निं रक्खेआ हा, ओह् मर्द पैरें पूलां लाइयै जय जयकार बलांदे ढक्की चढ़दे जंदे हे। लूले ते लंगे आदमी भगती दी डंगोरी लेइयै बड़ियां बड़ियां उच्चियां धारां चढ़ी जंदे न। इस गल्लै दा चमत्कार दिक्खना होऐ तां कोई वैष्णो देवी आइयै दिक्खी लै। कनेह् कनेह् नबल्ले लोक औंदे न, ढक्की चढ़दे न ते माता दे दरबार पुजदे न। मेरी अपनी मां माता दे दरबार सुक्खना करी करियै 10 बच्चें चा छड़ा इक मिगी गै बचाई सकी ही। मेरा नसीब हा जे मिगी मेरी माऊ दे सत्तें माता दी गोदा च रौह्ने दा मौका मिलेआ हा। अ'ऊं इंतजामी ऐह्लकार उत्थें लग्गा हा। ठंडू शा बचने गितै असें सुक्कियां बसाठियां किट्ठियां कराइयां, नाज ढोआई लेआ, रजाइयां तलाइयां धुप्पा सकाई लेइयां, जातरुएं दे रौह्ने आह्ले कमरे धोआइयै साफ कराई लैते, दोआइयां नोआई लेइयां, घी माही गे, पुलसा दी इक गार्ड पुज्जी गेई, होर तांह्-तुआंह् नस्सो-नस्सी करने गितै सपाही भर्थी कीते, दुद्धै दे ठेकेदार, पूड़ी, पकौड़ी, बर्फी बेचने आह्ले लोआई पुज्जे। फुल्ल, खम्मनियां, खोपे ते संदूरै दियां हट्टियां खु'ल्ली गेइयां। दर्शन करने गितै न्हेरी गुफा च रस्ता दस्सने गी जोतां जगाइयै लोऽ करने आह्ले ब्रैह्मण पुज्जा करदे हे। में पैह्ले दा सरिस्ता थोह्ड़ा नेहा बदली ओड़े दा हा। उ'ऐ फेर-फार जोतियें आह्लें गी सपाही समझा करदे हे। जित्थै में आफिस बनाई लेदा हा, उस कमरे च पैह्लें इक जोतियें आह्ला ब्रैह्मण रौंह्दा हा। उस गितै हून कन्नै आह्ला कमरा रक्खे दा हा। फेर-फार भाएं किन्ने गै भले गितै कीता जा, पैह्लो-पैह्ल उसदी बेरामी सामनै औंदी ऐ ते चंगा फल पिच्छों दा लभदा ऐ। फेरफार भाएं अपने घरै दा होऐ जां बाह्रै दा, जाति दा जां देसै दा, लोक उसी पैह्ले चंगा नेईं बुझदे। उस ब्रैह्मणै दे पुज्जने पर सपाही उसी कमरा दस्सने गितै आवै करदा हा। ब्रैह्मणै गी क्रोध चढ़े दा हा जे उसदे जजमानै गितै पुच्छो-पुच्छी दी जैह्मत की खड़ेरी ओड़ी ऐ। मेरे कमरे अग्गें खड़ोइयै ओह् बोल्लेआ, "नमस्कार साह्ब, इस बारी मेरा कमरा तुसें ऑफिस की बनाई ओड़ेआ? इस कशा पैह्लें एह् गल्ल कदें निं होई ही। कदें कुसै साढ़े गितै कोई रोक निं लाई ही। तुस नमें ओ, इस गल्ला तुसें गी इत्थूं दी रीता दा पता निं ऐ। कन्नै आह्ला कमरा तुसाढ़े गितै रक्खे दा ऐ।" में आखेआ, "मता दूर नेईं ऐ, तुसाढ़े जजमानें गी अस उत्थें पजाई ओड़गे। अस जातरुएं दे जिन्ने नेड़ै रौह्गे, उन्नी गै तौली मदद अस उं'दी करी सकगे। जिन्ना सुख उ'नेंगी मिलग, उन्ना गै तुसाढ़ा ते साढ़ा जस ओह् करङन।" ब्रैह्मण भलेआं मेरी गल्ल समझी निं सकेआ, पर 12 ब'रें दी उसदी पोतरी समझी गेई। ओह् बोल्ली, "चलो बाबा, साह्ब ठीक आखा दे न।" "एह् ठीक आखा दे न," ब्रैह्मण करलाई पेआ, पर कुड़ी बड़े दृढ़ै कन्नै बोल्ली, "परूं असेंगी किन्ना दुख होआ हा। जातरुएं दे हेठ बछाने गी इक लेफ लोड़दा हा। लेफ थ्होने च इन्ना चिर लग्गा हा जे दूए जातरू तुसेंगी दर्शन कराने गितै किन्ना चिर बलगदे रेह्।" ब्रैह्मणै गी संदोख होआ। कुड़ी ने अग्गें-अग्गें चलियै अपने दादे गी कन्नै दे कमरे च चलने गितै रस्तै पाया। उस कुड़ी गी दिक्खियै में बड़ा संदोख पुज्जेआ हा जे ओह् चतर, दृढ़ ते स्यानी ऐ। रंगै रूपै दी शैल, चैड़ा चगरा मूंह, बड्डियां बड्डियां अक्खीं ते मीन मीन भन्न बी उसदी चतुराई गी दसदे हे। हत्थें कत्ते दे रेजे दी चिट्टी दपट्टी, उस्सै दा सूहा घुट्ट कुर्ता ते सूसियै दा सुत्थनू उसी बनी बनी पौंदा हा। अ'ऊं अपने कम्मै च रुज्झी गेआ। मेला भरोई गेदा हा। जातरी दबा दब आवा करदे हे। राती रौह्ने आह्लें दा सरिस्ता करना पौंदा हा। कोई रौला रबौला नेईं पवै, इस गल्लै दी खबरदारी रक्खनी पौंदी ही। भीड़ा दे दिनें च 700-800 जातरू उत्थें रौंह्दे हे। इक पुलसा दा सपाही, द'ऊं दूए सपाही, हकीम ते तवीलदार होरें गी कन्नै लेइयै अ'ऊं रातीं गश्त करने गी निकलेआ। सब किश ठीक हा, पर मिगी एह् गल्ल दिक्खियै बड़ा क्लेश होआ जे जि'नें कुड़ियें गी यात्री लोक पूजदे हे, माता दा दर्शन करियै उ'नेंगी पूड़ी कड़ाह् खलांदे हे, दक्खना दिंदे हे ते उं'दे पैर बंददे हे, ओह् कुड़ियां रातीं बेल्लै बड़ा दुख पांदियां। सीतै दी ब्हार ते ठंडू कन्नै आकड़दियां, कोई लोहाइयें दे चु'ल्ले पिच्छें बड़ियै सुत्ती दियां ते कोई पराली किट्ठी करियै उसदे बिच दड़ियै रात कटदियां हियां। उ'नें बचारियें दा कोई बेली बारस गै नेईं हा। में सोचेआ, एह् ते तीर्थै दी बदनामी ऐ। मेरे ऑफिस दे सामनै इक बड्डा कमरा हा, जित्थें जंदरा लग्गा रौंह्दा हा। तवीलदार हुंदे शा पता लग्गा जे ओह् अफसरें गितै बंद रक्खे दा ऐ। में ओह् कमरा खलाया। हेठें उप्परें गितै लेफ रखाइयै कुड़ियें गी उत्थें सौने दा सरिस्ता करी दित्ता। तवीलदार बचारा घाबरी गेआ जे अफसर औङन तां कुत्थै सौङन। पर में उसी समझाया जे अफसर मेरे कमरे च रेही लैङन। मेला बधन लगा ते कुड़ियां बी बधन लगियां। कमला बी उस्सै कमरे च सौन लगी ही। होरनें कुड़ियें शा ओह् मती सरोखड़ ते स्यानी ही। मेरे कश हून ओह् शकैतां लेइयै औन लगी ही। कुड़ियें च दलबंदी होई गेई। कोई दल थोह्ड़ियें कुड़ियें दा हा ते कोई मतियें दा। कदें औने जाने करियै घटी बधी जंदियां हियां। कमला इ'नें दलें च शामल नेईं होंदी ही। द'ऊं निक्कियां निक्कियां कुड़ियां दिन रात उसदे कन्नै रौंह्दियां हियां। दिनै जातरुएं शा पजाने गितै उं'दा साथ दिंदी ही ते रातीं कोई कुड़ी नखारै तां उं'दे पासै झगड़दी ही। रोई पौन तां चुप करांदी ही ते कदें-कदें मेरे कन्नै च बी गल्ल पजांदी ही। कमला ने अपना आप बक्खरा जन रक्खे दा हा। फ्ही बी दौनें दलें च उसदी पंचैत चलदी ही। स्यानी गल्ल करदी ही, स्यानी सलाह दिंदी ही, जिसदा लाभ कुड़ियें गी पिच्छों मिलदा हा। ओह् आमले दा स्वाद ही, जिसदा मिट्ठा स्वाद पिच्छों निकलदा ऐ। हाई कमान दे मती कच्छ होने करियै बी उसी अपने आपै पर भरोसा हा। मेरे होरनें कम्में दे कन्नै-कन्नै इस निक्के जनेह् प्रजातंत्र दा कम्म। सुतंतर होइयै कुड़ियां सुखी हियां, पर उं'दे च संघर्ष चलदा हा। इक कमरे च उं'दी पूरी सत्ता ही ते सत्ता गितै दलें दे आपूं बिच्चें रस्से जरूर खचोंदे रौंह्दे। सत्ता आस्तै हिरस बी लगदी ही, पर सभनें च किट्ठ बी बड़ा रौंह्दा हा। जदूं कदें उं'दा कमरा खूसी लैने दी गल्ल कोई करदा हा, तां दलबंदी छोड़ियै सारियां कुड़ियां इक होइयै उसदी गल्ल भन्नने गितै जोर लांदियां हियां। कोई कुड़ी कसरी होई जा, तां सब जनियां रलियै उसदी टैह्ल सेवा करदियां हियां। बाह्रै दे कोई आदमी उं'दी झागी लांदा हा, तां त्रिंबड़ियें साहीं उसी पलची पौंदियां हियां। उस बेल्लै कमला सभनें शा अग्गें रेहियै बोलदी ही। मतियां कुड़ियां शामा कन्नै हियां ते थोह्ड़ियां रामी कन्नै। अपने दलें दियें कुड़ियें कन्नै उं'दा सलूक बड़ा चंगा हा। कुड़ियां बी उ'नेंगी मनदियां हियां, पर उ'नेंगी अपनी गल्ल शैल ढंगै नै आखने दी जाच नेईं ही ते उटकना करने दा परता बी ओह् पूरा-पूरा नेईं देई सकदियां हियां। नेह् मौके पर छड़ियां रोई पौंदियां हियां, अत्थरूं बगान लगदियां हियां। कमला अपना दोश मन्नी लैंदी ही। दोश की होआ, कि'यां होआ, चंगी चाल्ली समझाई लैंदी ही। इस गल्ला दल नीति कशा बक्खरी रेहियै बी अपनी गल्ल ते सलाह मनाने च ओह् जित्ती जंदी ही। इक दिन कमला अपनियें निक्कियें-निक्कियें स्हेलड़ियें गी कन्नै लेइयै मेरे कश आई ते आखन लगी, "हून असेंगी इत्थें बड़ी ठंड लग्गन लगी ऐ। तुसें अग्ग बालने दा कोई सरिस्ता नेईं कीता दा ते कुड़ियां संञा सवेरै ठंडू कन्नै आकड़ी जंदियां न। तुसें दस्सो, हून अस केह् करचै?" गल्ल मेरे मनै गी लग्गी गेई। अपने दरवाजे च बड्डी नेही सगड़ी रखाइयै अग्ग बालने दा सरिस्ता में करी दित्ता। कुड़ियां ते कुड़ियां, जोतियें आह्ले ब्रैह्मण, बाड़ीदार, पिट्ठू, जातरी, सब औंदे जंदे उत्थें अग्ग तप्पन लगे। ठंड बधदी गेई। कुड़ियें दे पैरें गी कोरा लग्गने करियै बिच्छियां पुट्टियां ते ओह् दिनें रातीं पीड़ा कन्नै तड़फन लगियां। कमला फ्ही मेरे कश आई ते इक दर्जन वैसलीन खरीदी आह्नने दा सरिस्ता उ'न्नै कराई लेआ। वैसलीन लाइयै बिच्छियां भलोई गेइयां। मिगी ताप औन लगे। बछैने च लेटे-लेटे गै कम्मै-काजै गितै अ'ऊं स्टाफ गी समझान लगा। कमला औंदी-जंदी मेरा सुख-सांद पुछदी रौंह्दी ही। ममूली गल्लें दी खेचल देने शा स्टाफ दे आदमियें गी रोकदी ही। कदें दुद्ध पलेआई जंदी ही ते कदें दोआ खलाई जंदी ही। मता बोलने शा बी मिगी रोकदी रौंह्दी ही। मेरे राजी होने पर कागजें, कलमें ते रजिस्टरें दा चेता करांदी ही। उसी पता हा एह् सब चीजां कुत्थै पेदियां होंदियां। इक दिन मिगी कमला ने आखेआ, "शैह्र रौह्ना मिगी बड़ा पसिंद ऐ। मेरा मन बी शैह्र रौह्ने गी आखदा ऐ।" चानचक्क गै बख्शी ठाकर दास, स्पैशल मैजिस्ट्रेट, उत्थें दौरे पर आए तां मेरे कश गै अड़के। ठंडू कन्नै उं'दी जंघां पीड़ उट्ठी ते गैं पुट्टनी कठन होई गेई। इस गल्ला चार-पंज दिन उ'नें पिच्छें नेईं परतोन होआ। उ'नें दिनें कमला मेरे कमरे च औंदी झकदी ही, बाह्रै दा गै झांकी लैंदी ही। इक-द'ऊं बारी औंदे-जंदे मिली तां पुच्छन लगी, "एह् कदूं तक्कर जाङन इत्थूं? कोई रौह्ने गी थोह्ड़ी आए दे न। जंघां दी पीड़ चुक्की जाग तां उ'नें उठी गै जाना।" बख्शी ठाकर दास उठी गे। कमला फ्ही उ'आं गै औन लगी पेई। होरनें कुड़ियें दी वकीली करदे उसी मजा औंदा हा। समां कटोंदा गेआ। नछैंदे मगेर म्हीनै बर्फ पवै तां साढ़ा दफ्तर ख'ल्लै गी जंदा हा। जातरी औने बंद होई गेदे हे। इस बेल्लै मेला घटी पेदा हा, ठंड बधी पेदी ही। इक दिन में कमला गी आखेआ, "में तुगी किश नेईं दित्ता, दस्स, तूं केह् लैना ऐ?" "में बिना लैते तुसाढ़े कशा मता किश लेई लैता ऐ। में किश नेईं लैना। इस जन्मै च नेईं, तां अगले जन्म में तुसाढ़े कशा मता किश लैना ऐ।" मिगी इ'यां सेही होआ जे कमला ने मेरे कशा किश नेईं मंगियै मेरे उप्पर कोई बड़ा स्हान लद्दी ओड़ेआ ऐ। एह् स्हान भार बनियै पता नेईं किन्ना गै चिर कंडा जन मेरे अंदर रड़कदा रेहा। इक दिन रातीं बेल्लै इन्नी बर्फ पेई जे पैह्लो-पैह्ल इन्नी बर्फ पौने दी मेद नेईं। धारा दे किंगरे चिट्टे चटैन होई गे। साढ़े बेह्ड़ै गज्ज-गज्ज बर्फ चढ़ी गेई। साढ़ा स्टाफ, 10-12 कुड़ियां, मजूर, दफ्तर, बिस्तरे सब हे। कठन ते जरूर हा, पर सब कोई सुक्खें सांदें ख'ल्ल पुज्जी गे। सब जने अपने-अपने घरें गी उठी गे। कुड़ियां बी गेई, कमला बी उठी गेई। अ'ऊं दफ्तरै दे स्हाबै कताबै च लग्गी गेआ। उत्थूं दा अ'ऊं काशी उठी गेआ। च'ऊं-पं'जें ब'रें पिच्छों मिगी ठाकर दास होरें सनाया जे कमला दा ब्याह् उत्थें कच्छ गै इक ग्रां च होआ हा ते ब्याह् होए दे द'ऊं-त्र'ऊं म्हीने पिच्छों ओह् मरी गेई। सूरज 12 ब'रें दी ऐ। अ'ऊं बाह्र जान लगना तां मेरियां सारियां चीजां दिखदी ऐ। रमाल, डायरी, पैन, पास, सिगरट, माचस, सब किसै दी पड़ताल करदी ऐ। कदें अ'ऊं कसरी होआं तां दुआ खलांदी ऐ, दुद्ध पलैंदी ऐ ते कच्छ बेहियै मता बोलने शा ठाकदी ऐ। राजी खुशी रौह्ने पर मिगी केईं गल्लां सखांदी ऐ। मिट्ठियां-मिट्ठियां गल्लां करियै अपनी गल्ल मनाई लैने दी इसी जाच ऐ। नेत्री बनने दे सारे गुण सूरज बिच हैन। मराठी ते गुजराती कुड़ियें दी दलबंदी कशा बक्खरी रेहियै बी दौनें धड़ें दी प्यारी ऐ। कुड़ियें च कोई झगड़ा रट्टा खड़ा होई जा तां सूरज दा फैसला सब मन्नी लैंदियां। घरै च कदें कोई रौला रबौला पवै तां बड़ी डांट फाटै कन्नै न्यांऽ दा भाशन करियै सारें गी चुप कराई दिंदी ऐ। कदें-कदें मेरे पर बी ब'री पौंदी ऐ। जागतें दियां परोखां करदी ते उसी चुगलखोर आखदे न, पर झूठी परोख कदें नेईं करदी। सूरज दे नेह् लक्खन दिक्खियै मिगी कमला चेतै औंदी। उसने बी मेरी टैह्ल कीती ही। ओह् शैह्र रौह्ना चांह्दी ही। दूए जन्म मेरे कशा मता किश लैने दी ओह् हीखी रखदी ही। सूरज मेरे कश बंबई जनेह् शैह्रै च रौंह्दी ऐ। केईं बारी मेरे मनै च खतोला होंदा जे कमला गै सूरज बनियै मेरे घर जम्मी होऐ। बहुत बहुत शुक्रिया। भगवत प्रसाद साठे हुंदी। बहुत बहुत अच्छी क्हानी कमला ते सूरज, भगवत प्रसाद साठे हुंदी क्हानी, और बहुत खूबसूरत अंदाज च तुसें पढ़ी। बिल्कुल इ'यां लग्गा दा हा कि अस क्हानी गी सामने होंदा, घटदा, बीतदा दिक्खा करने आं। ते तुस क्हानी दे बारे च अपने थोह्ड़े जेह् विचार प्रकट करो कि तुसें एह् क्हानी कनेही लग्गी। हां। मैम, इक पाठक दे हैसियत कन्नै में दस्सनी तुसें गी कि पैह्ले ते में जिसलै क्हानी पढ़ी पैह्ली बारी, ते मिगी इ'यां सेही होआ कि जेह्की भाशा ऐ, ओह् पोइटिक ऐ। मतलब रिदमिक, केईं सारे इ'यां होए दा कि रिदम मिला करदा ऐ और शब्दें दा जेह्ड़ा ऐ, मतलब मिगी इक क्हानी लग्गी कि जेह्ड़े पोइटिक उ'नें भाशा यूज कीती। और जेह्ड़ा बी चित्रण ऐ, ओह्दी डिटेलिंग बड़ी बेहतर तरीके कन्नै और बहुत खूबसूरत तरीके कन्नै डिटेलिंग कीती दी ऐ, भाएं ओह् रस्ता ऐ जां फ्ही किश बी ऐ, जेह्ड़ा किश बी ऐ, ओह्दा उ'नें बहुत डिटेल कन्नै उ'नें उसी चित्रित कीते दा। एह् क्हानी मी इ'यां मसूस होआ कि इंसानी फितरत दी क्हानी। कुड़ियां जिसलै, दिक्खो, राइटर आखदे न कि ठंडू च रौंह्दियां हियां, कुतै कोई हलवाई दे चु'ल्ले दे पिच्छें सेई जंदी ही, है ना? ते फ्ही जिसलै उ'नेंगी कमरा लब्भा, कंबल लब्भे हेठ उप्पर, ते फ्ही बल्लें बल्लें बल्लें, इंसानी फितरत ऐ ना, फ्ही बंदा सोचदा, "मी होर थ्होना चाहिदा थोह्ड़ा।" फ्ही ओह् शकैतां लेइयै अपनियां जंदियां हियां, "असेंगी ठंड लगदी ऐ, साढ़े लेई अग्ग बालो।" तो, है ना? और वीणा मैम, इक मी एह्दे च एह् लग्गेआ कि जिसलै हून अस महिला सशक्तिकरण दी गल्ल करने आं, ते महिला सशक्तिकरण दे जेह्ड़े बीऽ हे, उसलै बी पौंगरी पौंगरे दे। बिल्कुल, हां। उसलै बी। एह् दिक्खो ना, 1900, हां, जी। एह् आखदे ना, कुछ लोक आखदे हे शुरू शुरू च, अस ते, मतलब, आधुनिक क्हानी जन्मदाता ने साठे होर, ते केईं लोक आखदे कि साठे हुंदी क्हानियां जेह्ड़ियां न, ओह् लोक कत्थें दी शैली चा निकली दियां न। लेकिन में दिक्खेआ, उं'दियां क्हानियां होर बी पढ़ियां, जेह्दे च मंगते दा घराट ऐ, जां ओह्दे च केवो दी क्हानी ऐ, कुड़में दा लामा ऐ, जां होर बी दो चार क्हानियां न, स्हारा क्हानी ऐ। ते ओह्दे च महिला सशक्तिकरण कुदरती ऐ, कुदरती। मंगते दा घराट क्हानी अज्ज बी उन्नी प्रासंगिक ऐ जिन्नी प्रासंगिक एह् उस बेल्ले ही। की के उसने, मंगते ने अपने घराट गी, जिस बेल्ले ओह्दा होर कोई ना हा, ते उसने अपने मरने कोला पैह्ले अपने बोझे च जेह्ड़ा चिट्ठी पाई दी ही, ते ओह्दे च लिखे दा हा कि घराट जेह्ड़ा ममदू गी देना। ममदू ओह्दे कन्नै रौंह्दा हा। लेकिन होर कोई होंदा अगर उस चाल्ली दी रूढ़ीवादी सोच आह्ला, ते ओह् अपने रिश्तेदारें गी देई जंदा। लेकिन उसने, ओह् हिंदू हा, उन्नै मुसलमान ममदू हा, ओह्दे कन्नै क्लोज हा, और उसने बड़ी बड्डी गल्ल कीती। अज्ज बी ओह् हिंदू मुसलमान दा भाईचारा जेह्ड़ा ऐ, ओह्दे आस्तै इक सशक्त मसाल ऐ। सिमिलरली, ओह् जेह्ड़ा ओह् ऐ कुड़में दा लामा क्हानी, कुड़में दा लामा क्हानी च ओह् अपनी कुड़ी गी, जो मोहरू जोगी ऐ, ते अपनी कुड़ी गी ओह् दसदा अपने बंस दा कम्म, ओह् बदलें गी डुआरदे न, बदलें दे ढूर जेह्ड़े न, उ'नेंगी डुआरना जोगियें दा कम्म ऐ। ते लोक अपने जागतें गी अपनी चीज, मतलब कला दसदे न। ओह् ओह्दी कुड़ी गै ही इक केसरो, ते ओह् केसरो गी दसदा ऐ, आपूं बमार होंदा ते केसरो गी कला दसदा कि तूं इ'यां करना ऐ। सो उस बेल्ले बी, मतलब, ऐसियां क्हानियां हियां जेह्ड़ियां कि कुड़ियें गी नकारदियां हियां, लेकिन भगवत प्रसाद साठे ने कुड़ियें गी सकारे दा ऐ, सकारे दा ऐ। उ'नेंगी उसी, ओह् जेह्ड़ी ऐ, मतलब, सशक्तिकरण दी भावना ऐ उं'दे च। इक इ'यां गै होर क्हानी ही इं'दी स्हारा। स्हारा क्हानी च कुड़ी दा जिसलै घरै आह्ला पूरा होई जंदा ऐ, ते कोई आखदे इसी दोबारा ब्याह् करदे, कोई आखदे इसी, अजें कि उसलै दोबारा ब्याह् दी बी पिरत नेईं ऐ, एह् कि'यां रौह्ग? लेकिन उ'नें आखेआ, "तुगी में पक्का स्हारा बनाई दिन्ना, तूं विद्या पढ़, पढ़ी लिखियै अपने पैरें पर खड़ोई जागी, इ'यै तेरा पक्का स्हारा ऐ।" ओह् किड्डी बड्डी सोच ऐ कि भामें ब्याह् करो जां नेईं करे कुड़ी दा, लेकिन ओह् अपने पैरें पर ते खड़ोने दी गल्ल है ही ना, आत्मनिर्भरता दी गल्ल ही। सो भगवत प्रसाद साठे, इ'यां गै कमला ते सूरज जेह्ड़ी क्हानी ऐ, एह्दे च बी इ'नें कुड़ियें दे बारे च ओह् जेह्ड़ी सोच रक्खी दी ऐ, ओह् सोच जेह्ड़ी ऐ नारी सशक्तिकरण दी ऐ, कुड़ियें गी अग्गें समाज देने दी ऐ। सो तुसें क्हानी बहुत सुंदर पढ़ी और बड़ा अच्छा लग्गेआ। और साढ़े जेह्ड़े श्रोता सुना करदे होङन, साढ़े होर दर्शक बी कन्नै जुड़े दे हैन, चंचल हुंदा मिगी दर्शन बी होए न, ते मिगी लगदा कि सारे इ'नें क्हानियें दा आनंद लैङन। ते हून मेरे ख्याल च अस वीणा मैम, इक गल्ल में आखना चाहूं कि इंसानी रिश्तें दी क्हानी बी ऐ कि कुछ रिश्ते ऐसे बनी जंदे न जेह्के परिभाषित निं अस उ'नेंगी करी सकदे, पर ओह् इन्ने सशक्त होंदे, इन्ने सशक्त होंदे और ओह् दिलै पर इन्ने डूंह्गे जाइयै बस्से दे होंदे, किन्ने सालें बाद बी ओह् कमला गी नेईं भुल्ले। कमला गी नेईं भुल्लेआ। नेईं भुल्ले। ते जिसलै सूरज जेह्ड़ी ऐ ओह् जुआन होई जंदी ऐ ते ओह् ख्याल रखदी ऐ ते उत्थै उ'नेंगी ओह् गल्ल चेता ही, ओह् गल्लां सब चेता हियां जेह्कियां कमला ने उं'दे आस्तै। बिल्कुल, ओह् सूरज च कमला गी दिक्खना, एह्दा मतलब ऐ कि ओह् देर पा दे चेते बी उं'दे कन्नै जुड़े दे न। बहुत बहुत अच्छी गल्ल। जेह्ड़े रिश्ते, जेह्ड़े किश रिश्ते टैंजिबल निं होंदे, उं'दा नांऽ निं होंदा कोई, नेईं, नेईं होंदे। ओह् साढ़े दिलै पर कुतै गैह्रा असर, मतलब, करदे न। एह् मानवी सोच, मानवी हिरदे दियां गल्लां न सारियां कि रिश्ता होऐ निं होऐ, लेकिन जिस बंदे कन्नै थुआढ़ा लगाव ऐ, जिसदियां आदतां अच्छियां लगदियां न, ओह् तुं'दे अंदर थाह्र बनाई जंदा ऐ। सिमिलरली उ'ऐ इस क्हानी दा बी असेंगी लग्गेआ, मिगी लग्गेआ कि साढ़े दर्शकें गी बी एह् क्हानी सुनियै बहुत पसंद आई होग। खास करियै जि'यां तुसें प्रेजेंट कीती ऐ, बहुत अच्छे अंदाज च कीती ऐ, बहुत सुंदर लग्गा। अग्गें बी अस थुआढ़े कोला क्हानियां सुनने होन्ने आं, असेंगी इ'यां गै मसूस होंदा ऐ। ते हून अस दूई क्हानी पेश करने आं। दूई क्हानी ऐ प्रोफेसर रामनाथ शास्त्री हुंदी क्हानी गरजदे बदल ते मिलकदी बिजली। ते एह् क्हानी राजकुमार बहरूपिया होर एह् बी उस्सै अंदाज च पढ़दे न। एह् क्हानी सुनियै बी साढ़े दर्शक, श्रोता सब आनंद लैङन। ते मेरी दरख्वास्त ऐ इ'नेंगी, एह् अपनी क्हानी पढ़न। शुक्रिया वीणा मैम। मेरी आवाज आ दी ऐ? बिल्कुल आवा दी। शुक्रिया। पैह्लें ते में बड़ी मुबारक दिन्ना उर्मिला मन्हास मैडम गी, उ'नें इन्नी शैल क्हानी असेंगी सनाई, कमला ते सूरज। और दूआ में संस्था दा धन्नवाद करना जे अपने 78वें ब'रे जेह्ड़ा स्थापना दिवस ऐ, उसदे सिलसिले च जेह्ड़ा उ'नें कार्यक्रम दा आयोजन कीता, उसदे च मिगी एह् क्हानी पढ़ने दा मौका दित्ता। इसदे कन्नै गै में इक गल्ल एह् बी आखङ जे कि लता मंगेशकर हुंदे जेह्ड़ा इक दुखद समाचार होने कारण एह् अस पोस्टपोन करना पेआ, ओह्दे च संस्था दे पासेआ और इस कार्यक्रम दे तरफा बी अस उ'नेंगी विनम्र श्रद्धांजलि भेंट करने आं, की जे इ'यां ते उं'दा स्थान बड़ा बड्डा ऐ, लेकिन डोगरी दे जेह्ड़े उ'नें चुनिंदा चार गाने गाए, पर ओह् चार गाने पूरी तहरीक उप्पर इन्ने भारे पौंदे न जे मतलब राश्ट्री, अंतर्राश्ट्री स्तर पर डोगरी दी पंछान बनदे न। ते अस, मिगी लगदा, डुग्गर समाज म्हेशा उं'दा आभारी रौह्ग, इस ऋण कोला मुक्त अस नेईं होई सकदे। थोह्ड़ा जेहा गला इ'यां गै, में कोशिश करना इ'यां गै सनाने जि'यां मैडम ने सनाई ऐ। गरजदे बद्दल, मिलकदी बिजली। अजें सूरज भलेआं धारें दे पिच्छें नेईं हा होआ जे खौर गली नांऽ दे ग्रां च इक हलचल होई ते मर्द, जनानियां, जागत सब्भै घरें च बाह्र निकलियै दिक्खन लगे। बदलू सूबेदार ते सोमा ने बी उस पासै दिक्खेआ। जनानियें च खुसर-फुसर होन लगी। "एह् ते उ'ऐ जनेही ऐ, 3 ब'रै होए बदलू दे घरा नस्सी ही। एह् उ'ऐ नेही कुत्थै ऐ? नस्सने थमां पैह्लै एह् इन्नी भरी भरोची दी कुत्थै ही? उ'आं बी कुड़े चलाक होन सेही होंदी ऐ। दिक्खो हां एह्दी टौह्र। ऐ इसी कुतै डर जे सूबेदारै हून एह्दे हड्ड भन्नने न। हड्ड की भन्नने न एह्दे? एह् ओह्दे बब्बै दा हानी। इस मोई गी शर्म निं आई इस धिऊ गी मुल्लें लैंदे? गोहाड़ दिक्खेआ बुआ एह्दा, इस नीले रेशमी सूटै च? कुड़े, 3 ब'रे खबरै कुत्थै-कुत्थै खज्जल होई आई ऐ। इस रेशमी टल्लें दा लालच गै ते नेंदा ई नेईं इत्थूं। ना जानकी, सुत्थन लाए दे इसी जेह्ड़ा गोहाड़ औंदा हा, इस सलवारी च कुत्थै ऐ?" इक बुड्ढी ठाकरेआनी बोल्ली। "बदलू ने ऐमें जानी जिद्द पिट्टी ऐ। इस बिजली गी उसने कुत्थै सांभन होना ऐ? एह् उस बेल्लै नस्सी गेई ही जिसलै इ'न्नै दिक्खे दा किश नेईं हा। हून ते उ'नें नग्गरें दा सौ कबत्तपुना दिक्खी सिक्खी आई ऐ। अपने आस्तै ऐमें जानी साड़ स्हेड़ेआ बदलू ने। उसी पीड़ ऐ अपने रपें दी। पर सोमा हून ओह्दे बस्सा दा रोग नेईं। दिक्खी लैआं, इसी भाएं मारग, कुट्टग, पर रातीं सनोना ओह्दे कोला बी नेईं। दिन रात इस्सै दा पैह्रा होई जाना ऐ।" बदलू सूबेदार सोमा गी आखर लेई गै आया। ओह् खसाली दा बसदा रसदा ठौकर हा। फ्ही पलटनी च सूबेदारी करियै पिंशनी आए दा। सोमा ओह्दा सारा मान मल्हाजा मित्ती च रलाइयै 3 ब'रे होए इस्सै लाके दे ठकरेटे भीमू कन्नै नस्सी गेई ही। बदलू गी सेही होन लगा हा जि'यां ओह्दियें नाड़ियें च इस बेइज्जती दा जैह्र घुली-घुलियै ओह्दी रत्तू च रलै करदा ऐ। इ'नें 3 ब'रें च उसने बड़ी गै भंडी दा जीन दिक्खेआ हा। पलटनी चा पिंशनी होइयै आया हा तां केह्-केह् सोचदा हा। ब्याही दी पैह्ली जनानी गी मोए दे 5-7 ब'रे होई गेदे हे। ओह्दे चा कोई जागत ञ्याणा नेईं हा। औतरे मरियै भूत बनने दा डर ते है गै हा, अपने थेह् ते अपने बजुर्गें दा नांऽ बचाने दी लालसा ओह्दे थमां बी मती ही। 700-800 रपेआ खर्च करियै नमें सिरेआ उसने घ्रिस्त बनाने चलाने दा एह् प्रबंध कीता हा। पर दरअसल ओह्दे कोला इक भुल्ल होई गेई ही। उसने अपनी उमरी दा ख्याल नेहा कीता ते सोमा दी सूरत दिक्खियै ललचोई गेआ हा। ओह्दे च ही जुआन ते छलैपे दी बिजली ते एह्दी ढलदी बरेस। हिरण फगड़ियै आंदा हा, पर 2 दिनें च गै ओह् फ्ही नस्सी गेआ। सोमा गी बदलू दे आए दे हून 8-10 दिन होन लगे हे, पर ओह् हैरान ही जे उसने उसी ना गाल दित्ती, ना निक्खरेआ, ना मारेआ। उसने सोचेआ, जुआनी भुल्लनहार होंदी ऐ, पर बदलू दी उमरी ने दुनिया दिक्खी दी ऐ। इस्सै करियै खबरै ओह्दे च इन्ना धीरज ते शांति ऐ। पर बदलू दी चुप्पी दा भेत तौले गै खु'ल्ली गेआ। सोमा झिक्का दा आई ही तां निर्मल नरोई ही, पर हफ्तें 10 दिनें च गै उसी सेही होन लगा हा जे ओह्दी भुक्ख घटदी जा करदी ऐ। बदलू दे घर पुज्जियै उसने दौं डंग गै रुट्टी नेईं खाद्धी तां भुक्खै कन्नै ओह्दियां आंदरां जलन लगियां हियां। उसने बाड़ी जाइयै चोरी-चोरी कच्चियां नाखां खाइयै पानी पीता हा। सारी रात उसी निक्की-निक्की ढिड्ड पीड़ होंदी रेही ही। फ्ही हफ्ता 10 दिन उसने आपूं पकाई ही ते आपूं खाद्धी ही। घरै च तुंदाला बी ऐ हा, पर हून एह् केह् होन लगा ऐ? ओह्दे कालजे च जि'यां कुसै ने कोई पत्थर रक्खी दित्ता हा। एह् ओह्दियें लत्तें गी की होआ करदा ऐ? पिन्नियें च हर बेल्लै पीड़ा कन्नै ल'ऊं-ल'ऊं होंदा रौंह्दा ऐ। अज्जै तक्कर कदें उसी खंघ जकाम बी नेईं हा ते हून एह् सिर पीड़ जंदी गै नेईं। चादरी दा लड़ ओह् कस्सियै मत्थे पर ब'न्नी रखदी। हफ्ता 10 दिन उसने इस हालती कन्नै मकाबला कीता, पर उसी सेही होन लगा जे ओह्दी ताकत बल्लें-बल्लें घटदी जा करदी ऐ। ओह्दा रंग भुस्सा होंदा जा करदा ऐ। ओह् बेही जंदी ऐ तां उट्ठने गी मन नेईं करदा। ओह्दा मत्था ठनकेआ। उसी शक्क होआ जे बदलू ने ओह्दे कन्नै बदला लैने आस्तै उसी किश खलाई ओड़ेआ। केह् खलाया होग? ओह् सोचन लगी। जड़ियां? जां कोई नेहा जैह्र जेह्ड़ा बल्लें-बल्लें असर करदा ऐ? हून ओह् लाचार होइयै खट्टै पर पेई गेई ही। बदलू ने ओह्दी खट्ट ओह्दी मर्जी कन्नै बेह्ड़े आह्ली बक्खी पसारै च दुआई दित्ती ही। बदलू दिनै च दो-त्रै बारी ओह्दा हाल पुच्छी लैंदा, पर कन्नै गै मुस्काई उठदा। औंदे-जंदे ओह् उसी कुढ़दे, कि'लदे, तड़पदे, छड़कदे दिखदा ते मुंडी ल्हांदा-ल्हांदा अंदरै गी उठी जंदा। सोमा गी चेतै आया, बापू ने एह्दे हत्थ मिगी बेचदे बेल्लै ओह् गल्ल इसी सनाई ही जे पारले नाले दा भीमू ताईं आइयै एह्दे कन्नै मिलदा रौंह्दा ऐ। बदलू ने सुनियै बड़ मारी ही, "मेरा नांऽ बदलू ऐ, बदलू। एह् बिजली हून इस बदलै दी कैदू चा कुतै निं जान लगी।" कुसै लै आदमी अपने बितै थमां बद्ध बड़ की मारदा ऐ? इसने मिगी ब'न्नियै रक्खना हा। सोमा गी उस हालती च बी बिंद सारा हास्सा आई गेआ। बदलू दे घरै दा सुन्नापन सोमा दे औने कन्नै दूर केह् होना हा, ओह् सगुआं होर बधेआ। घरै च बदलू हा ते ओह्दे दो काम्मे। जेल्लै सोमा खट्टा पर पेई गेई तां रुट्टी पकाने दा कम्म फ्ही आई पेआ चतरू पर। चतरू इस घरा दा पराना नौकर हा। बदलू सूबेदारा दा गै हानी-सानी। इसने आखदे न बदलू गी समझाया हा जे लालच निं कर, कोई रंड विधवा लेई आ। खानदान चलदे न भागे कन्नै सूबेदारा, कद्दा पर गै लद्द चुक्कनी चाहिदी। पर बदलू गी इक ते पैसे दा गुमान हा, दूआ सूबेदारी दा घमंड। अंगें च बुढ़ापा आई बड़े दा हा, पर उसी टबला हा जे फौजी औह्देदार कदें बुड्ढा निं होंदा। चतरू गी सोमा कन्नै हमदर्दी ही। ओह् हून बी उसी निर्दोश समझदा हा। प्हाड़ी जीवना दा मैह्रम जेहा हा। ओह् सवेरै सं'ञा सोमा गी खाने दे बारे च पुच्छी जंदा। उसी समझांदा जे ग्राह् निं छोड़ेआं, दुद्ध गै थोह्ड़ा-थोह्ड़ा पी लै कर। पर सोमा आखदी, "तातो, भुक्ख गै निं। पता निं केह् नेहा रोग आई बड़ेआ मेरी नरोई जिंदू च। पर तातो, इक गल्ल पुच्छां, बदलू गी मेरा पता कि'यां लग्गा?" चतरू ने इक मुट्टी नेही गाल कड्ढी मथरै गुज्जरै गी। उस्सै बेटी दा बेड़ा गर्क गेआ हा। तुगी ओह् नग्गर दिक्खी आया हा कुतै। इत्थै आइयै लगा सूबेदारै गी आखन, "ऐ तैं कै नुआर बनाई सूबेदार? भाई, तुम हिंदू लोग जनानियों का बड़ा गै बसोज बूझते हो, पर थारी सोमा दा पता अ'ऊं दिन्ना। एह् नुआढ़ा बेड़ा गर्क गेआ ई, नेईं तां सूबेदार होई रेह्दा हा सीतल। स्हेली दी ही अग्ग उस बुड्ढे चौखरा ने, स्हेली दी ही अग्ग उस बुड्ढे चौखरा ने फ्ही फूकां देइयै सलगाई ही। जतीम जनानी कन्नै बदला लैने च केह् बहादरी ऐ धीए? पर खबरै तुम्मी कुतै पिछले जन्मै दे केह् पाप कीते दे हे जे नेह् कसाइयै दे बस्स पेई। बदलू केह् ऐ ते तेरा बब्ब ओह् शराबी तरलोकू केह् हा? एह्दे कोल पैसा हा ते उसी पैसे दी लोड़ ही। बल लग्गी गेई तेरी धीए। अच्छा, अ'ऊं बाड़ी दा एह् लकड़ियां लेई आवां। अज्ज सूबेदार कुशबा पारले चौधरियें दे गै होऐ गेदा।" चतरू ने ड्योढी टप्पी ते उद्धरा बदलू दी खंघ सनोची। सोमा ने खट्टा पर पासा परती लेआ ते सामनै कंधा पर दिक्खन लगी पेई। ओह् नेईं चांह्दी जे सूबेदार ओह्दियें अक्खियें च अत्थरू दिक्खी लै। कंधा पर खबरै कदूं दा मकोल फिरे दा हा। कंधा दी उस चिट्टी पर मैली चादरी पर ओह्दी नजर इ'यां खुब्भी गेई जे उसी ओह् सच्चें गै ब्हाऊ दे फनाके कन्नै हिलदी ते सर-सर करदी चादर गै सेही होन लगी। सोमा सोचा करदी ही, त्र'ऊं ब'रें च केह् दा केह् होई गेआ ऐ? पर एह् सब होआ की? सोमा, अकल कर, एह् घर घ्रिस्ती सांभ, रानी बनियै रौह्। एह् केह् भेस बनाए दा तूं? बदलू ने समझाया हा। तेरा घर घ्रिस्त सांभां? तूं मेरे बब्बै दा हानी, अ'ऊं तेरी धी नेईं? गाई सकना ऐं चन्न मेरे कन्नै? बजाई सकना ऐं उ'ऐ नेही बांसुरी? मेरी जिंदू दा मुल्ल देइयै लेई आया ऐं तां मिगी कामा बनाइयै रक्ख, पर एह् निं कुसै गी आखेआं जे सोमा बदलू दी त्रीमत ऐ। इ'नें कोठें गी अग्ग फूकियै आपूं बी उस्सै च जली मरंग। ते फ्ही बदलू ने सोटी कन्नै उसी किन्ना मारेआ हा। सारी जिंदू पर नील गै नील पेई गे हे। नसदी नेईं तां केह् करदी? एह्दे च कसूर कोह्दा हा? मेरा? सामनै कंधा पर उसी अपनी गै तस्वीर लब्भन लगी। बौली दे कोल दब्बड़ी च बक्करियां ते गवां चारदे, खाखे पर हत्थ रक्खियै चन्न ते कुंजू गांदी सोमा दी तस्वीर। ओह्दे कन्नें च बांसुरी दे मिट्ठे सुर गूंजन लगे। भीमू दा केह् कसूर हा? भीमू दा केह् कसूर हा? इ'यै जे ओह् गब्भरू जुआन हा, सन्हाकड़ा हा, बांसुरी बजांदा हा। पार धारा दा चलियै मिगी मिलन औंदा हा। ओह् गरीब इसलै खबरै कुत्थै ठौकरां खा दा। इस कदूं अपने इ'नें धारें जाड़ें गी छोड़ियै झिक्का इस कपटी लाके च जाना चांह्दे हे। पर अस करदे केह्? होर चारा बी केह् हा? उसने दिक्खेआ, कंधा पर दो किरलियां आमने-सामने आई रुकी गेइयां। इक रंग-बरंगी चैंचल सन्हाकड़ी पक्खर तितली आइयै कंधा कोल कंधे थमां छिंडा जाइयै मलाके मारन लगी। हे मेरी माए, कनेही शैल ऐ एह् पक्खर, पर एह् फुल्लें गी छोड़ियै इत्थै केह् लैन आई ऐ? इक किरली ने दिखदे-दिखदे उसी मुंहां च फगड़ी लेआ। पक्खर बथेरा तड़फी, पर बल्लें-बल्लें किरली ने उसी निंगली लेआ। उसी चेता आया ओह् दिन जदूं ओह् इस ग्रां च बिकी ही। इक बक्खी हा ओह्दा शराबी बाबल तरलोकू ते दूई बक्खी हा बदलू सूबेदार। कनेहा ब्याह् होआ हा ओह् उस तरकालें, जेल्लै बदलू दे कन्नै आए दे लाके दे पटवारी, चौकीदार, पंत ते शाह दे बगैरा कोई अपना पराया उत्थै नेईं हा। मेरे सिवाए उसलै उत्थै होर जनानी बी कोई नेईं ही। बदलू सूबेदारा ने प्याजी रेशमी टल्ले आंदे हे मेरे आस्तै, जेह्ड़े उसने मेरे बब्बै दे हत्थ मिगी भेजे हे। कदें में ओह् लाई लैंदी तां मेरे च ते इस पक्खरै च बिंद बी फर्क नेहा रौह्ना। पर उसने ओह् टल्ले छंड कराइयै सुट्टे हे ते बापू गी आखेआ हा, "किन्ने रपेऽ मेरा सौदा कीता ई बापू? इ'नें रपेऽ किन्ने चिर तेरी शराब चलग? पैसें दा गै लालच हा तां मिगी पुच्छी ते लैना हा बापू। इन्ने सारे रपेऽ कुशबा भीमू बचारा बी कुतों दा चाढ़ी चुक्कियै चुक्की आंदा। एह् सूबेदार तेरा हानी-सानी ऐ बापू। धिऊ दा मुल्ल करदे तुसेंगी लज्जा निं आई? ना उसी शर्म आई? रपेऽ लेइयै तुं'दा धर्म ते खत्म होई रेहा बापू, पर मेरा?" सोमा ने चादरी दी चूह्का कन्नै अपनियां अक्खीं पूंझियां ते पासा परती लेआ। कंधा पासै लेटदे जि'यां ओह्दा साह् रुकन लगा हा। दपैह्‌री चतरू ने सूबेदारै गी आखेआ, "सोमा दी हालत दिन-ब-दिन खराब होंदी जा करदी ऐ। तुसें कुसै गी दस्सना हा इसी। जे तुसें इसगी झिक्का दे उस गंदै चा कड्ढी आंदा ऐ, तां एह्दी कोई दारू-तकारी करो। जे तुसें इसगी झिक्का दे उस गंदै चा कड्ढी आंदा ऐ, तां एह्दी कोई दारूकारी करो। हून एह्दियें बदसीसें कन्नै की अपना परलोक बगाड़ना ऐ सूबेदारा?" "एह्दियें बदसीसें कन्नै मेरे कोकड़े जागत मरी जाने न चतरू। एह् एड्डी सती सवित्री कुत्थूं शराप ते बदसीसां देने आह्ली? एह् ते इस्सै दे अपने पापें दा फल ऐ चतरू। तूं मेरे पर शक्क करा करना ऐ?" बदलू मुस्कराया। "अच्छा जा, झारी च तमाकू पाई आन। तूं बी ते करना ऐ फांडे-फूंडे, तूं गै किश उपाऽ करी दिक्ख।" तुआई सोमा अपने ख्यालें दे फंघें उप्पर उड्डरदी-उड्डरदी उस्सा बौली दे कंढै जाई पुज्जी। सोमा, किन्ना जादू ऐ तेरे इस शलैपे च। तुई दिक्खी-दिक्खियै रज्ज गै निं होंदा। सोमा गी अपने खाखें ते अक्खीं कोल तत्ते-तत्ते सगंधी आह्ले साह् सेही होए। उसने अपनी छाती पर हत्थ रक्खेआ। कालजा बड़े जोरै धड़का दा हा। बौली दे निर्मल पानी दे शीशे च उसी अपनी सूरत लब्भी। किन्ने चिर ओह् उसी दिखदी रेही। परमेसरा, कैसी दित्ता ऐ इन्ना छलैपा तूं मिगी? गासा पर बद्दल जोरै कन्नै गरजेआ। शुकर ऐ, सोमा ने आखेआ। ब'री जायां मेरियें धारें देआ बदला, मत बिंद ठंड पवै मेरे धुखदे कालजै। बिजली कड़की, सोमा खुश होई, जरूर ब'रग। उस दिन बी किन्ने जोरें दा ब'रेआ हा। भीमू ते ओह् इक खौड़ै दे बूह्टे ख'ल्ल जाई खड़ोते हे, तड़पिन्न होए दे। सारी दुनिया साढ़ी बैरन होई गेई ऐ सोमा, एह् बदली बी। नेईं, एह् गल्ल नेईं, एह् झड़ी नेईं होंदी तां असें नस्सना कि'यां हा? इस्सै दी छत्तर छाया च मजे कन्नै जा करने आं। सब्भै अपने-अपने दड़े दे न। कुसै दिक्खना नेईं, कुसै मिलना नेईं। एह् सब इ'नें बदलें दी बड़ी मेहरबानी ऐ, चन्न जी। ख्यालें दी एह् तंद इत्थें गै त्रुट्टी गेई ते फ्ही 2 ब'रें दी खज्जल खुआरी दियां मूरतां लगियां ओह्दे मनै दी अक्खीं अग्गें औन। इ'नें 3 ब'रें च ब'रा भर भीमू कन्नै कांगड़ै, पालमपुर ते फ्ही मनाली जाइयै मिन्नत मजूरी करियै कट्टे दे दिन दा चेता अजें बी मिट्ठा लगदा हा। पर एह्दे बाद दे 2 ब'रे इसने जिस नरकै च कट्टे हे, उं'दा चेता करियै ओह्दी देह् कंबी गेई। ओह् डरौने मूंह्, डरौनियां मुच्छां, शराबै दी मुश्क, सिगरट बीड़ियें दा धूं ते गालियां, हे राम, ओह् कनेहा नरक हा। सोमा ने मुंडी झुनकियै चेतें दे इस मकड़ जाला चा छड़कने दा जतन कीता। इक धिक्का जन लग्गा ते उसने दिक्खेआ, ठेकेदार उसी बांह् दा फगड़ियै स्हारा देआ करदा ऐ। सोमा, दिक्खियै चल, ठेडे की खन्नी? नमां मालक। इल्लें, काएं ते बाजें थमां डरी दी चिड़ी गी ओह् पिंजरा शुरू च बड़े अरामै दा थाह्र सेही होआ हा। पर ठेकेदार बी बदलू दी गै उमरी दा हा, जेह्ड़ा हर हफ्ते अपनी मुच्छें ते कनपट्टियें कोल बालें गी काला रंगदा हा। सोमा गी आदमियें दी इ'नें कमजोरियें पर हासा आई गेआ। ठेकेदारै दी जनानी जींदी ही, पुत्तर बी ऐ हे, पर पुत्तर बब्बै कोला बक्ख होई गेदे हे, मां पुत्तरै कन्नै रौंह्दी ही। सोमा सोचदी, भीमू बचारा खबरै कुत्थै होग? ठेकेदारै ने उसी किन्ने गै रेशमी सूट सेआई दित्ते। ओह् पता नेईं ओह्दे रेशमी टल्लें पर निक्की नेही बोतली चा केह् दुआ लांदा हा जे सारा दिन उसी अपने टल्लें चा मिट्ठी-मिट्ठी मुश्क औंदी रौंह्दी ही। थोह्ड़े दिनें परैंत उसी एह् मुश्क बुरी सेही होन लगी। एह् नकली पज्ज कैसी? भीमू आखदा होंदा हा, "सोमा, तेरी जिंदू चा फुल्लें दी खुशबू औंदी ऐ। ओह् खुशबू कनेही, ओह् कुत्थें चली गेई?" "केह् डौल ऐ तेरी?" बदलू ने पुच्छेआ। सोमा ने जवाब नेईं दित्ता। "अज्ज फ्ही बदल गरजा करदा ऐ, बिजली मलाके मारा करदी ऐ।" सोमा समझी गेई, बदलू रमज मारा करदा ऐ जे भीमू ते ओह् जिस दिन नस्से हे, उस दिन बी इ'यै जनेह् बदल हे। "आहो, ऐ हे, फगड़ी लैना हा ना तूं।" ओह्दे मुंहा चा एह् बोल निकलदे-निकलदे रेही गे। उसी चेता आया, जिस दिन ओह् भीमू कन्नै नस्सी ही, उस दिन रस्ते च इक बारी बिजली इन्ने जोरै मिलकी ही जे ओह् डरियै भीमू कन्नै चमकी गेई ही। "तुम बी बिजली कोला घट्ट नेईं मोइये, तूं एह्दे कोला की डरनी ऐ? तूं बिजली ऐ तां मेरा कालजा, मेरा एह् प्यार इस्सै बदली आंगर सरल, निर्मल ते पवित्तर ऐ, तां तूं एह्दे च समाई दी ऐ।" "खट्ट अंदर कराई देआं?" बदलू ने तरस खाद्धा। "ना, इत्थें गै ठीक ऐ, ठंडी ब्हाऊ दा फनाका ते औंदा ऐ।" बदलू पसारी दे कन्नै आह्ले कमरे च बेहियै दनाली लगा साफ करन। खबरै केह् सोचियै उसने गड़ाका लाया ते आखन लगा, "अंबरा पर एह् खेढ दिक्खा करनी सोमा? बदलै गी कि'यां एह् कपत्ती बिजली तड़फा करदी ऐ? ओह् बचारा सौ-सौ बास्ते पा करदा ऐ, रोआ करदा ऐ, जैं-जैं करा करदा ऐ, पिच्छें नस्सा करदा ऐ, पर ओह् हुनै ताईं मिलकदी ते खिनै च उत नुक्करा। पकड़ हां मिगी, कि'यां पकड़ना ऐ?" ते ओह् साला कि'यां चथौड़ होए दा खशामदा करा करदा ऐ, जि'यां एह्दे बगैर जीन गै निं होना। बदलू ने बदलै दी इक होर गाल दित्ती, "सालेआ, साढ़े कोल आइयै सिक्खी लै, आ तुगी दस्सां, मिलकदी बिजली गी कि'यां काबू करदे।" सोमा ने दरोआजे दी दुआठनी पर बैठे दे बदलू गी दिक्खेआ ते ओह्दी एह् गल्ल सुनियै ओह् चुप्प निं रेही सकी। "तुसें गी टपला ऐ सूबेदार जी, तुसें बिज्ज बचारी गी सप्प समझी लैता ऐ।" मिलकदी बिजली गी उ'नें बदलें केह् ब'न्नना ऐ, जिं'दे अंदर रस गै निं रेह् दा? बिजली ब्हाऊ च ते नेईं मिलकी, सूबेदार जी, बदलें दे कालजे च जाइयै मिलकदी ऐ, उत्थै कलोलां करदी ऐ। ते ओह् ते उस कालजे गी तुपदी ऐ जित्थै ओह् समी सकै, ओह्दी जलदी बलदी आत्मा गी ठंड पेई जा। होर कोई थाह्र है दुनिया दा जेह्ड़ा इस अंबरै दी बिजली गी थम्मी लै? कुतै इसी पौंदे ते निं दिक्खेआ तुसें?" सोमा इन्नियां गल्लां करियै हफी जन गेई, पर उसी खुशी होई जे उसने जवाब शैल दित्ता। बदलू रोहै कन्नै उट्ठियै अंदर चली गेआ ते पसारी आह्ले भित्त भेड़ी उट्ठे। सोमा ने समझी लेआ जे बदलू गी झमानी आई गेई ऐ। हून उसने 2 घैंटे भर सौना ऐ। कोई नौकर बी घर नेईं हा, ना चतरू ना दूआ। ते बदलै च ताईं कुसै ने औना ना जाना। बदल बड़े जोरें दा ब'रा करदा हा। कदें बदल गरजदे, फ्ही बिजली मिलकदी। ओह् खट्टा परा उट्ठियै बेही गेई। इ'यै दिन हा जिस दिन ओह् सूबेदार दी दनाली दी शरीकची चा निकली ही। उस दिन बी इक तांह्ग उसी इक नमां संसार दस्सा करदी ही। अज्ज फ्ही उ'ऐ नेहा दिन आई गेआ ऐ। अज्ज फ्ही इक आस उसी आले मारा करदी ऐ। निकल इस कैदू चा, भन्न इस पिंजरे गी। अजें तेरे फंघे च बिंद जोर ऐ ते कल एह् बी निं रौह्ना। फ्ही तूं आले मारने न, खशामदां करनियां न, पर एह् बदल नेईं होने, नेहा मौका नेईं थ्होना। अपने अंदरै दी जुआन सोमा गी इस गली सड़ी दी लाशै कोला छड़का। कुत्थै ओह् सुच्ची प्रीतै दे गीत, कुत्थै ओह् चौह्रें ते कुत्थै एह् चौह्रें पैरें दी घुटन ते कैद? सोमा, एह् दीया खिन-खिन मद्धम होंदा जा करदा ऐ। अजें एह्दी लोई च तूं उत्थूं तगर पुज्जी सकनी ऐं। में जे तेरे कन्नै आं। नमें सवेरे, नमियां भाखां, नमें छलैपे, नमियां जुआनियां, सब किश तुगी बलगा करदा ऐ। इस नरकै चा निकलने दा इ'यै मौका ई। हिरखै दे सुर्ग सजाने आस्तै इ'यै मंगल घड़ी ऐ सोमा। उट्ठ, निकल, चल, चल इत्थूं निकली चल। सोमा सच्चें गै उट्ठी खड़ोती, पर तौले उट्ठने करी ओह्दी अक्खियें अग्गें न्हेरनी आई गेई। उसने थ'म्मी दा स्हारा लेआ। दो खिन बसांऽ करियै ओह् न्हेरा हटी गेआ तां उसने बेह्ड़ै पेदी इक सोटी चुक्की लेई ते ओह्दे स्हारै बल्लें-बल्लें बाह्रा गी चली पेई। बद्दल होर जोरै दा होई गेआ। इक्कै खिनै च ओह्दे टल्ले तरपिन्न होई गे, इ'यां गै जि'यां उस दिन होए हे। उसी ठंड जन पेई गेई। मन हौला होई गेआ। रस्ते च चिक्कड़ होई गेदा हा। अग्गें चार पैड़ियां बी ढलनियां हां। ओह् उसने बेहियै ढलियां ते अग्गें फरलांग भर रस्ता होर चलना हा। जित्थै ओह् जाने गी निकली ही, उस थाह्रै गी पचोआड़ै बी रस्ता जंदा हा। उद्धरा कोल बी ऐ हा, पर आड़ी दे कन्नै-कन्नै रस्ता इन्ना तंग हा जे उसी आह् नेईं पेई। एह् रस्ता ठीक ऐ, इस रस्तै चलियै उत्थै पुज्जी ते जांग ना। उसी इक ओपरी खुशी जन सेही होई। ओह्दा मन कीता जे जोरें-जोरें कोई भाख लां चन्नै दी, पर हाय, छाती च जोर नेईं हा रेह्दा। गिल्ली चादर गले च लपटोई दी बिंद तंग करन लगी तां उसने उसी तुआरियै सुट्टी दित्ता। रस्ते च इक नाड़ू आया, उसने दो घुट्ट पानी पी लेआ, त्रेह् बी लग्गी दी ही। उसने नाड़ू दा ठंडा पानी लेइयै औंगलियें कन्नै अक्खियें च लाया, ठंड पेई गेई। फ्ही अग्गें चली पेई, ओह् सामनै लब्भा करदा हा, ओह् दंदा जित्थै उसने जाना हा। चतरू घाऽ दी लद्द चुक्के दे जेल्लै घर परतोआ तां उसी रस्तै सोमा दी चादर पेई दी लब्भी। पैरें दे डूठे कन्नै चादर उसने चुक्की लेई ते घाबरे दा तौला-तौला घरै गी आया। दिक्खेआ पसार खट्ट खाल्ली ही। उसने सूबेदारै गी आला दित्ता, भित्त ठोरेआ। "कु'न ऐ?" सूबेदारै बिंद रोहे कन्नै पुच्छेआ। "अ'ऊं आं चतरू, पर सूबेदारनी पसारी च नेईं ऐ। एह् चादर खबरै ख'ल्ल उस खुंबे च कि'यां जाई पेई दी ही?" बदलू दा मत्था ठनकेआ। घाबरे दा ओह् पसारी च आया, खट्ट खाल्ली ही। "चतरू, सोमा गेई, सोमा गेई दंदे पर, आ मेरे कन्नै।" इन्ना आखियै बदलू नंगे सिर, नंगे पैरें, बिना लोई फटकी लैते बाह्रै गी होआ। "केह् आखेआ तूं? एह् चादर कुत्थै लब्भी?" "चतरू, तां सोमा गेई, गेई उस दंदे परा छाल देने गी, जित्थै परसू दी भैन मंगी छाल देइयै मोई ही।" "ओह् कु'न ऐ बै?" "हे राम, ओह् ते उप्परले कुप्पड़ा पर जाई खड़ोती दी ऐ, पर उत्थै एह् चढ़ी कि'यां?" आले दिंदा ऐ, "सोमा, सोमा!" "इत्थै मेरे कोल पुज्जने दा हठ नेईं करेआं सूबेदारा। तुं'दे इत्थै पुज्जने थमां पैह्लें अ'ऊं 10 बारी छाल मारी सकनी आं। सोमा, मिगी माफ करी दे। एह् दिक्ख, इस उमरी च हत्थ जोड़ियै तेरे कोला माफी मंगना सोमा। मेरे सिर एह् हत्या नेईं ला, मेरे पर क्यास कर। तरलोकू दे थे इ'नें बरखें च ढेई गे न, मेरे आह्ले बी ढेई गली जाने न, पर मिगी एह् सजा नेईं दे। अ'ऊं अपना सारा कसूर मन्नना, अ'ऊं अपना सारा कसूर मन्नना। बड़े जोरै कन्नै बिजली कड़की। इ'यां सेही होआ जे उप्पर गै ढेई पेई ऐ। सूबेदार डरियै बेही गेआ। अपने दमैं हत्थ अक्खीं पर रक्खी ले। दूए खिन उसने अक्ख पुट्टी तां छड़ा काला कुप्पड़ दैंत जन खड़ोता दा लब्भा। वाह, वाह, बहुत अच्छी क्हानी। बहुत अच्छी क्हानी पढ़ी है। बहुत अच्छी पढ़ी है। और सारे सूबेदार दी बाणी च ओह् किस चाल्ली कन्नै ड्रामेटिक अंदाज च बदली बदलियै अपना प्रस्तुतिकरण कीता ऐ। बहुत खूबसूरत क्हानी पढ़ी और क्हानी सुनदे सुनदे इ'यां लग्गा करदा हा कि अस सारा मंजर जेह्ड़ा अक्खियें कन्नै दिक्खा करने। बहुत अच्छा चित्रण ऐ और बड़ा ओह् खास करियै जेह्ड़ा ओह् काला कुप्पड़ खाल्ली लब्भा, ओह् ते अपने आप दस्सी गेआ कि सोमा कुत्थै गेई ऐ। बहुत सुंदर क्हानी ऐ। ते तुस क्हानी दे बारे च अपने थोड़े सारे तासुरात साढ़े कन्नै सांझे करो। जी। मैडम, में क्हानी बारै आखां, में दो लैनां होर कुछ आखना चाह्न्नां, अगर इजाजत होऐ ते। जी, पक्का, जरूर आखो। हां, में सिर्फ एह् सोचा करदा कि संस्था दा इक बड़ा अच्छा आयोजन ऐ कि सुर्गवासी जां जेह्ड़े नेईं रेह्दे और जेह्ड़े पराने लोक, जेह्ड़े माइलस्टोन, उ'नेंगी पढ़ेआ जा। और मेरा बी एह् मन्नना ऐ, में कल परसों बी कुतै होर एह् गल्ल करा करदा हा जे जेह्ड़े बी साढ़े माइलस्टोन हैन, ओह् कताबें च ते हैन, ओह् लाइब्रेरी च बी हैन, ओह् कुतै कोर्स च बी लग्गे दे होङन, पर ओह् उस्सै हद्द तक महदूद रेही जाङन अगर अस उ'नेंगी गोश्टियें च जां घरें च बार-बार नेईं पढ़गे। क्योंकि में जि'यां आखा दा कि जि'यां अगर दीनू भाई पंत हुंदी शैह्र पैह्लो पैह्ल गे कविता ऐ, ओह् जिन्नी मर्जी मकबूल होई, जिन्नी मर्जी मकबूल होई, लेकिन अगली पीढ़ी तक शायद ओह् नेईं पुज्जी सकै। शायद ओह् आखरी पीढ़ी जि'नें ओह् सुनी दी ऐ, जिं'दे ओह् चेतें च ऐ। ते इ'यै जनेही हर रचनाएं गी, मतलब, बार-बार पढ़ने दी जरूरत ऐ, ताकि इक मापदंड बनियै इक क्रिटिक दे तौर पर बी साढ़े सामनै खड़ोती रौह्न, अस अपनी रचनाएं दा म्यार बी ओह्दे स्हाबै तालचै। इस करियै बड़ा जरूरी ऐ, और, मतलब, संस्था एह् कम्म करा करदी ऐ, लेकिन हर लैवल उप्पर मिगी लगदा ऐ, हर गोश्टी च इक, जि'यां अस कोई गणेश वंदना करने आं जां प्रार्थना करने आं, कोई कार्यक्रम शुरू होने कोला पैह्लें, ते कुसै बी कार्यक्रम कोला पैह्लें इ'यै जेही कोई रचना जरूर पढ़नी चाहिदी। बिल्कुल, दिक्खो ना, एह् अज्ज साढ़ी एह् पंजमीं गोश्ठी ऐ सुर्गवासी क्हानीकारें दियां क्हानियें दी। जी, जी। ते एह् ख्याल आया इस चाल्ली कन्नै कि जेह्ड़े साढ़े नेईं रेह् दे माइलस्टोन आह्ले क्हानीकार न जां कवि न, उं'दियां रचनां जेह्ड़ियां न, अज्ज दे लोकें तक्कर, अज्ज दी नमीं पीढ़ी तक्कर पुज्जनियां चाहिदियां न। ते तुं'दे जनेह् कलाकार उसी प्रस्तुत करदे न, ते ओह् इक अंदाज बी अच्छा होंदा ऐ ते ओह्दे कन्नै प्रस्तुतिकरण बी अच्छा होई जंदा ऐ। ते बहुत अच्छे तरीके कन्नै नमीं जनरेशन च पुज्जा करदियां न। लोक, काफी लोक, दिक्खो, कुतै बैठने आस्तै गोश्ठी कीती जा ते 40-50 लोक बद्ध कोला बद्ध सुनङन। ते इस ऑनलाइन मोड उप्पर जिसलै होंदी ऐ, कन्नै अपनी सुविधा कन्नै बाद च बी लोक सुनी सकदे, दिक्खी सकदे न प्रोग्राम गी, ते बड़े लोकें च मकबूल बी होआ करदा ऐ। और एह् साढ़ी कोशिश रौह्ग कि इ'यै लेह् प्रोग्राम होर बधाए बी जान। ते इस करियै थुआढ़ा एह् सुझाऽ बहुत अच्छा ऐ, ते एह्दे कन्नै गै डोगरी साहित्य गी बढ़ावा बी मिलग। ते ऐसे सुझाऽ जेह्ड़े आंदे रौह्न। हून क्हानी बारे आखो तुस। जी, क्हानी मैडम जिसलै में पढ़ी, में जेह्ड़ियां गल्लां मेरे मन च आइयां, में जरूर सांझी करना। इक ते जेह्ड़ा कि अस अक्सर, मतलब, जि'यां टैक्नोलाजी वाइज तरक्की दी गल्ल करने आं, भाई, अज्ज कनेहा लखोआ करदा ऐ, पैह्लें कनेहा हा। मतलब, एह् शायद नमें लोक जैदा समझन कि जि'यां अगर क्हानी साढ़े दमाग च कोई आंदी ऐ, कुसै लेखक दे दमाग च क्हानी आंदी ऐ, ओह् ते अस उस क्हानी गी इक लाइन च सनाई सकने कुसै बी, क्हानी एह् ऐ, जस्ट सिंगल लाइन। मतलब, सार दे तौर पर बी, भाई, इक सोमा ही, जेह्दे पर एह् जुल्म होआ हा, अल्टीमेटली उ'न्नै उसी आंदा ते ओह् अज्ज दोबारा छाल दी मरी गे। लेकिन उस क्हानी दी जेह्ड़ी बुनतर बुनदी ऐ, पात्र कि'यां आवा दे न, मतलब, एह्दा क्राफ्ट इन्ना कमाल ऐ कि अजकल जेह्ड़ी अस नेटफ्लिक्स उप्पर जां, मतलब, इंटरनेशनल लेवल दी सीरीज दिक्खने आं ना, मतलब, कि'यां इक नमां पात्र ऐड होंदा ऐ बगैर पराने गी तंग कीते दे, और कोई ओपरा बी सेही निं होंदा। मतलब, इक इक, अगर तुस क्हानी पढ़दे जाओ ते ओह् जेह्ड़े उतार चढ़ाव न, कुतै सोमा ठीक, कुतै केई जगह शुरू च सूबेदार बी ठीक लग्गन लगदा, मतलब, जेह्ड़े ओह्दे करैक्टर दी क्हानी, फ्ही ओह्दे नै बी शायद गलत होआ ऐ। फिर जिसलै पता लगा, नेईं, नेईं, ओह् सोमा करैक्टर, इनिशियली लगदा कि सोमा करैक्टरलैस ऐ, चरित्रहीन ऐ, ओह् नस्सी गेई। बिल्कुल। है ना? हां। लेकिन उसदे बाद जिसलै ओह्दा दूआ परता खु'लदा ऐ, ते लगदा नेईं, ओह्दी गलती ऐ। लेकिन जिसलै एंड च ओह् माफी मंगदा ऐ, उसलै ओह्दे पर बी तरस आन लगदा ऐ। तो इक क्हानीकार दा एह् मतलब सशक्तिकरण ऐ कि ओह् किस तरह पात्रें दी मनोदशा और पाठकें दे दमाग गी समझदे होई कि'यां कि'यां इक क्रमबद्ध तरीके कन्नै क्हानी गी अग्गें बधांदा ऐ और उस जगह पजांदा ऐ कि जित्थै पढ़दे आपूं लगदा ऐ कि क्हानी इत्थै खत्म होई गेई ऐ। नेईं ते केई बारी क्हानी एब्सर्ड तरीके कन्नै मुक्की जंदी, असें निं लगदा कि मुक्की गेई ऐ। नेईं पता लगदा। उस स्हाबै, बिल्कुल, उस स्हाबै एह् क्हानी इतनी कंप्लीट ऐ। और कमाल एह् ऐ कि मनोवैज्ञानिक धरातल पर इन्ना ज्यादा कम्म करदी ऐ कि ओह् कि'यां कि'यां, मतलब, म्हल्लेदार केह् आखा दे न, इक दूआ सोच आह्ला केह् आखा करदा ऐ, कोई जनानी आखा दी ऐ कि इ'यां ठीक होंदी, कोई इ'यां, लेकिन जिसलै ओह् आखदा ऐ भई एह् बिजली, खास तौर पर भई बिजली कि'यां कलोलां करा करदी ऐ, ते ओह् बदल जै जै करा करदा, जि'यां एह्दे बगैर रेही निं सकदा। ते जिसलै ओह्दा जवाब, लेकिन जिसलै ओह् एह् जवाब दिंदी ऐ कि बिजली तंग निं करा दी, बिजली ओह् कालजा तुप्पा करदी जेह्दे अंदर ओह् समी सकै। समाई सके, हां। ते जिंदे अंदर साह् गै निं, उ'नें इसी केह् सांभना ऐ? ओह् ऐसा कटाक्ष करदी ऐ, पर जेह्ड़े बेमेल रिश्ते न, चाहे ओह् गरीबी कारण होन, चाहे पैसें दे कारण होन, जां जेह्ड़ियां मजबूरियां रेही दियां न, मतलब, एह् क्हानी अपने आप च इक ऐतिहासिक दस्तावेज ऐ। आने आह्ली पीढ़ियां जिसलै पढ़ङन, एह् सोचङन कि अस कुत्थुआं कुत्थै पुज्जे आं। बिल्कुल, बिल्कुल। इंसान दी फितरत पैह्लें केह् ही? भाई, कुड़ी बेची जंदी ही, कुड़ी नेईं, अज्ज जेह्ड़ा इक तथाकथित सशक्तिकरण आखी लैओ, जेह्ड़ी बी तरक्की ऐ, ओह्दे च जिसलै कोई इक नमां सखेतरू इसी पढ़ग ते ओह् सोचग कि इ'यां बी होंदा हा। ते मतलब, हर लिहाज कन्नै एह् बहुत बढ़िया, बहुत बधिया क्हानी ऐ, चाहे ओह् क्राफ्ट दे स्हाबें होऐ, चाहे ओह् थॉट they स्हाबें होऐ, और खास तौर पर जेह्ड़ी एह्दी, मतलब, इक इक पात्र दा आना ऐ ना स्टैप, जि'यां, मतलब, चतरू अद्धी क्हानी बाद आंदा ऐ, भाई, ओह् नौकर जेह्ड़ा ओह्दे नै हमदर्दी करदा ऐ। बिल्कुल। लेकिन ओह् जिसलै बी आंदा ऐ, ओह् लगदा म्हेशा इत्थै गै। बड़ा नेचुरल ऐ, बड़ा नेचुरल ऐ, स्वाभाविक तौर उप्पर एंट्री ऐ। और आखरी गल्ल में जेह्ड़ी आखां एह्दे बारे कि जेह्ड़ी टेक्नीक ऐ ना इस क्हानी दी, कि ओह् जेह्ड़ा ओह्दा फ्लैशबैक ते कट्ठा चलदा ना जेह्ड़ा, ओह् बहुत मुश्किल कम्म ऐ। अक्सर क्हानीकार उलझी जंदा उसी स्हेई तरीके कन्नै संप्रेषित करने च। लेकिन प्रोफेसर रामनाथ शास्त्री होरें उसी किन्नी खूबसूरती कन्नै बगैर पाठक गी डिस्टर्ब कीते दे, क्योंकि अगर ओह् एह् क्हानी पुट्ठी शुरू करदा, मतलब शुरू गै इत्थूं होंदी कि जिसलै ओह्दा ब्याह् होआ दा, उ'न्नै बेचेआ ऐ, ते ओह्दे बाद ओह् नस्सी ऐ, ते ओह्दे बाद उ'न्नै उसी आंह्दा ऐ, मतलब जेह्ड़ा क्रम ओह्दी जिंदगी दा ऐ, उस क्रम च क्हानी निं ऐ, है ना? क्रम शुरू उत्थूं जिसलै उसी लेई जंदा बापस, उस निकालियै, ते ओह् ओह्दा जेह्ड़ा है ना, पास्ट ते प्रेजेंट और इक फ्यूचरिस्टिक सोच, ओह्दा सामंजस्य बहुत कमाल दा ऐ, मतलब बहुत बधिया क्हानी ऐ। एह् शास्त्री हुंदी क्हानी कला दी एह् खूबी ऐ। उंदियां जिन्नियां बी क्हानियां न ना, ओह् सारियां क्हानियां जेह्ड़ियां न, उंदे च नारी पात्रें दी मनोदशा दा बड़ा सशक्त चित्रण कीता गेदा ऐ। और केह्ड़े-केह्ड़े ओह् क्लाइमैक्स चा निकलदियां न, केह्ड़ी-केह्ड़ी त्रासदी उंदे अग्गें औंदी ऐ, लेकिन ओह् कुतै हारदियां निं हैन। ओह् बिल्कुल हत्थ पैर निं छोड़े दे उ'नें, और कुतै हारी दियां निं हैन। उ'नें परिस्थिति दा मुकाबला कीते दा ऐ। ओह् जिस चाल्ली बी करी सकदी ही, उस चाल्ली, भामें ओह् बदनामी दी छां दी सीता ही जां होर केह् करदी दी उमा ही, एह् किन्नियां, मतलब, जिन्नियां बी क्हानियां न, सारियें क्हानियें च औरत दी, मतलब, बेबसी होई सकदी ही, लेकिन ओह् बेबस निं होई, ओह् स्थितियें कन्नै मुकाबला करदी ऐ। और मुकाबला करियै उ'नें पुरुष पात्रें गी हैरान करी ओड़दी ऐ कि एह्दे च इन्नी सूझ-बूझ कुत्थुआं आई ऐ। मतलब, ओह् इस चाल्ली दियां क्हानियां न, और सारियां क्हानियां उ'नें दस्सी दियां न औरतें गी सशक्त बनाने आस्तै कि उं'दे अंदर उद्यम, हौसला, दलेरी और परिस्थितियें दा सामना करने दा इक जिगरा दित्ते दा ऐ। और बड़ी बड्डी गल्ल ऐ। और कुस बेल्ले 1973 च इं'दी एह् कताब छपी ही, और ओह्दे कोला बी काफी पैह्ले दियां एह् क्हानियां न, जेह्ड़ी आखदे कि मेरे अंदर पात्र जेह्ड़े मिगी टनकोरदे रौंह्दे न कि असेंगी बाह्र कड्ढ, असेंगी बाह्र कड्ढ। और किन्नी दूरदर्शी सोच ही। जि'यां असें भगवत प्रसाद साठे दी गल्ल कीती कि उ'नें 1947 च पैह्ला क्हानी संग्रैह् दित्ता हा, ते उस बेल्लै केह्ड़ी सोच ही समाज च ते साढ़े राइटरें दी केह्ड़ी सोच ही। में ते आखनी आं कि डोगरी साहित्य दा जन्म गै जेह्ड़ा ऐ, एह् तरक्कीवाद दी गोदी च होआ। बिल्कुल, में आखना कि जेह्ड़ा एह्, जि'यां क्हानी अस पढ़ने आं ना, एह् तुस दिक्खो कमाल के जेह्ड़ा इक स्हेई प्रगतिवादी, मतलब, इंसान ऐ ना, चाहे ओह् लखारी ऐ जां कवि ऐ, मतलब, चीजां ते साढ़े सामने हैन, साढ़े जेह्ड़े बी महाकाव्य न, रामायण जां महाभारत जां साढ़ा जेह्ड़ा फोकलोर, ओह् साढ़े सामने ऐ, ओह् ते हमेशा साढ़े कोल दस्तयाब ऐ। लेकिन प्रगतिवादी चीज सिर्फ नारे लाने कन्नै नेईं ना होंदी ऐ, खप्प पाने कन्नै नेईं होंदी। हां, मतलब इस स्हाबें अपनी मर्यादा गी जां क्हानी दे क्राफ्ट गी समझदे होई उस क्रांतिकारी गी उस मर्यादा च बन्नियै पेश करना। और कमाल एह् ऐ कि जि'यां बाकी लोकें, इं'दी दीनू भाई पंत हुंदी कैकेयी जां ओह् ऐ, मतलब रामायण ते साढ़े कोल म्हेशा गै ही, लेकिन रूढ़ीवादियें जां ओह् सो काल्ड लोकें ते उसी रक्खेआ, जिस चाल्ली रक्खेआ, जिस चाल्ली ओह् रक्खेआ भाई ते ओह् ऐ, गलत पात्र ऐ, मतलब विलेन ऐ। लेकिन इक लखारी दस्सा दा ऐ कि ओह् विलेन ऐ ते क्यों ऐ। विलेन, हां। ते उस बेल्लै क्वेश्चन मार्क गी लखारी दिंदा ऐ ते फिर असेंगी कोई विलेन नहीं लगदा ना। नेईं, ओह् ते जवाजियत देई ओड़दे कन्नै, बिल्कुल जवाजियत दे दित्ते दे ना। इस करियै उस टाइम च बी, मतलब, उस प्रगतिवादी सोच गी अपनी इस मर्यादा कन्नै और क्हानी दे क्राफ्ट गी बी समझ, नेईं ते अस बड़े बारी अस क्रांतिकारी चीज लिखदे लिखदे अस नारेबाजी च आई जन्ने आं, अस सिद्धा गला फड़ी लैन्ने आं। ओह् चीज ओह्दी मर्यादा गी तोड़ी ओड़दी, ओह् क्हानी दा सुआतम त्रोड़ी ओड़दी। असर बी निं रौंह्दा ना, ओह्दा असर बी निं रौंह्दा। मतलब, हां, ओह् कोई, मतलब, क्राफ्ट दे कन्नै क्हानी चलदी ऐ ते ओह्दे कन्नै सारी, मतलब, प्रासंगिकता जुड़दी जंदी ऐ ते फिर ओह् तुसेंगी ओह् क्हानी प्रभावित बी करदी ऐ। ते इस चाल्ली ते छड़ा कथानक पेश करने कन्नै ते मतलब, ओह्दे च कला खत्म होई जंदी। ते क्हानी दी कला दे कन्नै, हां। में सिर्फ आखरी लाइन जोड़ग कि ओह् इस करियै बेसिकली कि सब तों जेह्ड़ा इंपॉर्टेंट नुक्ता ओह्दे च एह् ऐ कि जिसलै लिखने आह्ला अपने आप च क्लियर ऐ कि उ'न्नै आखना केह् ऐ। आखना केह् ऐ, स्हेई गल्ल। इक गल्ल, और उस आखने कन्नै ओह्दी जेह्ड़ी इक समाजिक जिम्मेदारी ऐ, उसी ओह्दा जिसलै पूरा एहसास ऐ। द'ऊं चीजां, इक समाजिक जिम्मेदारी पर ओह्दे लिखे दा केह् असर पौना ऐ ते उ'न्नै केह् आखना ऐ। जिसलै ओह् दो चीजां क्लियर होन, उस बेल्लै इ'यै चीज सामनै आंदी ऐ। नेईं ते साढ़े बड़े सारे राइटर ऐसे न, चीज लिखना शुरू करदे न, आपै बी निं पता होंदा केह् लखोआ दा ऐ, छपने दे बाद बी निं पता होंदा केह् लिखी ओड़े दा ऐ। लोक सनांदे, "भाई, तूं एह् लिखेआ," ते फिर मन्नी लैंदे, "अच्छा, इ'यै लखोआ होना।" ते जिसलै आपे क्लियर ऐ, ते फिर कुसै बी अस क्लियर करी लैगे ना। Thank you, madam. अच्छा जी, तुसें सभनें, में सभनें दा शुक्रिया बी अदा करङ ते पर एह् आखङ कि अज्ज दी इस गोश्ठी च दो क्हानियां जेह्ड़ियां प्रस्तुत कीतियां गेइयां न, इक भगवत प्रसाद साठे हुंदी, इक प्रोफेसर रामनाथ शास्त्री हुंदी। दोए क्हानीकार अच्छे, मजे दे क्हानीकार हे। भगवत प्रसाद साठे होरें ते, उ'नेंगी अस आधुनिक क्हानी दा जन्मदाता आखने आं। ते उ'नें जिसलै बी असेंगी क्हानी दित्ती, और बड़ा 1947 दा इतिहासक ब'रा हा, जदूं डोगरी साहित्य च आधुनिक क्हानी दा मुंढ पेआ हा। ते उं'दियां दो कताबां साढ़े कोल हियां, पैह्ला फुल्ल ते इक खाल्ली गोद। ते में समझनी आं कि पैह्ला क्हानीकार होने दे नाते, भामें उं'दे कुछ क्हानियें च लोक कथाएं दा अंश बी ऐ, लेकिन ज्यादातर अस उं'दी क्हानी गी दिखचै ते उं'दा जेह्ड़ा मैसेज ऐ, जेह्ड़ा उं'दा आखने दा ढंग ऐ, जो चीज ओह् आखना चांह्दे न, ओह् बी समाज गी इक नरोई और अगली द्रिश्टी देना चांह्दे न। ते इस करियै अज्ज दी क्हानी जेह्ड़ी ही, ओह् इंसानी रिश्तें उप्पर ही, बड़ी अच्छी और कोमल नाजुक तंदें कन्नै बुनी दी क्हानी ही कमला ते सूरज। और प्रमिला मन्हास होरें उसी प्रस्तुत बी उस्सै अंदाज च कीता जिस अंदाज च उ'नें लिखी होग, और इ'यां लग्गेआ कि असें सामधाम क्हानीकार दे मूंहा क्हानी सुनी लेई ऐ। उं'दी फीलिंग बी ऐसी ही और बड़ी सजीव और जीवंत तरीके कन्नै क्हानी प्रस्तुत कीती गेई। ते दूई रामनाथ शास्त्री हुंदी क्हानी जेह्ड़ी तुसें गरजदे बदल ते मिलकदी बिजली सुनी, साढ़े दर्शकें दिक्खी बी ते सुनी बी क्हानी। और ओह् बी क्हानी जेह्ड़ी ही, बक्खरे बक्खरे आर्टिस्ट बक्खरी बक्खरी अपनी भूमिका अदा करदे हे। इ'यां करियै उं'दी आवाज दा जेह्ड़ा जादू हा, ओह् इ'यां लग्गा करदा हा कि एह् ड्रामेटिक तौर उप्पर क्हानी प्रस्तुत कीती गेई ऐ। और बहुत सुंदर प्रस्तुतिकरण हा और क्हानी अपने आप च कमाल दी क्हानी ऐ। और सोमा दा जेह्ड़ा चित्रण कीता गेआ, ओह् बी कमाल दा ऐ कि उसी पैह्ले कुसै नजर कन्नै कोई बी समझी सकदा हा, लेकिन शास्त्री होरें बड़े तरीके कन्नै उसदे चरित्र दियां परतां खोह्लियै और उसदा फ्लैशबैक पिच्छे कन्नै देई देइयै ओह्दे बारे च कोई शक्क शुबा निं रौंह्दा एंड तगर पुजदे पुजदे कि ओह्दे उप्पर केह् ज्यादती होआ करदी ऐ समाज दी और किन्ने मजबूर न साढ़े लोक गरीबी दे मारे दे। और गरीबी कन्नै गै, मतलब, उ'नेंगी एह् बी निं पता लगदा कि धियां घरा दी दौलत होंदियां न, सुच्ची पवित्तर दौलत होंदियां न, ते ओह् अपने नशे दी खातर जां पैसें दे लालचा पिच्छे कुड़ियें गी बी कुसै बलि चाढ़ी ओड़दे न। पर कुड़ी किन्नी पाक दिल दी कुड़ी ऐ और किस चाल्ली कन्नै ओह् अपना उद्यम करियै ते ओह्दे हत्था बचने आस्तै किस चाल्ली कन्नै ओह् उस हालात चा निकलदी ऐ। और एंड क्हानी दा इतना खूबसूरत ऐ कि ओह् क्लाइमैक्स उप्पर पुज्जियै उसी छड़ा जिसलै दंदा गै लभदा ऐ कुड़ी निं लभदी ते एंड बहुत सुंदर ऐ कि ओह् ओह्दे हत्थ निं औंदी ते कुड़ी ने अपना दम खम रक्खेआ और अपने आप गी इस चाल्ली दे बुड़कने कोला बचाया। सो बहुत क्हानियां, दोऐ क्हानियां अपनी अपनी जगह बहुत सुंदर क्हानियां हियां। और साढ़ा अज्ज इक प्रोग्राम होर रौंह्दा ऐ, कवि गोश्ठी दा प्रोग्राम, ओह् शायद होई सकेआ पासिबल ते कल कीता जाग। ते बाकी में सब साढ़े जेह्ड़े इसलै प्रोग्राम सुना करदे न, दिक्खा करदे न, उं'दा बी शुक्रिया अदा करनी आं। ते ओह् जेह्ड़े इ'नें बाद बिच बी इसी प्रोग्राम गी सारे दिक्खी सकदे न, इस करियै उं'दा बी। ते में एह् परतियै बागडोर दिन्नी आं पवन वर्मा होरें गी कि इसी प्रोग्राम गी कंक्लूड करन। पवन वर्मा जी। अच्छा। रस्मी तौर पर सारें दा स्वागत ऐ, जि'नें जि'नें क्हानियां पढ़ियां, प्रोफेसर वीणा गुप्ता जी दा, प्रमीला मैम दा, राजकुमार भैया दा ते डाक्टर चंचल भसीन दा। में डोगरी संस्था पासेआ तुस सभनें दा धन्नवाद करना। शुक्रिया। शुक्रिया।